नौकर नै बहू का दर्जा कौन दिया करै? तू इस घर की नौकराणी सै, नौकराणी थी अर नौकराणी रहगी। देख, मन्नै कही थी ना आप तै कि एक दिन मेरा घूंघट आप ही उठाओगे, अर होया ना वही काम। दिल में बसणी आदमी चाहे कितने दूर हो जाओ, यादां तै दूर कदे ना होया करै। वो प्यार ए के था जो तेरे साथ ना रहंदी, अर इतना लगाव था, क्यूँ छोड़ के गई तन्नै? रजनी, तेरा दुख नै है ना, मैं मेरे गेल साझा करणा चाहूँ हूँ, अगर तेरी इजाजत है तो। दो पागल प्रेमी थे, जो न्यारे न्यारे हो गए। दो पागल प्रेमी थे, जो न्यारे न्यारे हो गए। स्याणी। हाँ। आज मन्नै कुछ इसा देख लिया जिसकी उम्मीद भी ना थी। इसा के देख्या? रजनी मिल ली थी। रजनी? थमनै कड़ै मिलगी वा? वो बाजार में रमेश बर्तन वाली दुकान नहीं सै, उस पै बैठी थी। थम बोल लेंदे, बूझ तै लेंदे, ठीक ठाक सै अक ना। मन्नै क्यां तै पूछणी थी, इब वा आपणी किमे लागै थोड़ी सै। सारे रिश्ते नाते तो खत्म हो लिए, बाकी खुश बहुत थी। शायद कोई मिल गया उसनै दूसरा। नू क्यूकर मिल गया? के कह था? कुछ ना बाबू। थम बावळे हो रहे सो। इसमें बावळे होणे की के बात हुई? अरे उसकी जिंदगी है, बढ़िया जीण लाग रही सै, सही है। कम तै कम ये बात ही छोरे के स्यामी तो ना कहो, देखिए क्यूकर गया है। या चीज तो देखणा चाहूँ था मैं। के? कुछ ना, तेरे समझ में ना आवै। तो इसका मतलब मैं पागल हूँ घर में, के मैं समझ में ना आंदा मेरे? बुढ़ापे में दिमाग चाल जाया करै, नू सोच ले। मेरा दिमाग चाल रहा है? ना, मेरा चाल रहा सै, जो तेरे धोरै बैठ्या सूं, खेत में जा सूं। ये तो मेरे धोरै बैठण की भी सुहाण कोन्या तेरै। जा। दिमाग खराब करके धर दिया, सारा दिन खराब हो गया मेरा तो। के बात होगी बाबू? बात के होती है, मनहूस आदमी मिल ज्या हैं जिनकी हम शकल नहीं देखना चाहते। कौन मिल गया और किसकी बात करो हो? मैं तो मेरी जबान पे उसका नाम भी कोनी लेना चाहता। नाम भी नहीं लेना चाहता? बाबू, मन्नै तो कोनी लागदा कि तेरी किसे गेल दुश्मनी होगी इस गाम में। ए, दुश्मनां तै बड़ा है वो। तो कोई है भी, नाम तो बता दो मन्नै। राज मिला था। मुझसे जुदा होकर तुम्हें दूर जाना है। सवेरे सवेरे स्यामी आके खड़ा हो गया, बोल्या किमे बात करणी है, मरदा भी कोनी नै। बाबू। ये म्हारी छोरी की जिंदगी खराब कर दी उसनै। 10 साल हो गए थे, हम भूल रहे थे उन बातां नै। रजनी। हरीश। मैं गलत टाइम पर तो नहीं आ गया जी? ना ना बेटा, वा कोई बात कोनी। फिर यो झगड़ा किस बात नै लेके हो रहा था? सै एक मनहूस। बाबू। जिसनै म्हारा सुख चैन छीन रखा है। फिर कोई बात सै तो मन्नै अपणा मानो तो आप बता सको बाबूजी। बेटा, राज नै तू जाणै है? राज? यो राज कौन है? राज, रजनी का पति। रजनी का पति? हाँ बेटा। फिर ये दोनों कट्ठे कोनी रहंदे? ये कट्ठे रहा करदे अर बहुत खुश थे। सारी गलियां तेरी जगमगा दूंगा मैं, हर सुबह तेरी खुद को बना दूंगा मैं। खड़ी हो ले रानी साहिबा, सुबह की गरम गरम चाय। तो रास्ते में खुद को बिछा दूंगा मैं। आप क्यों बना लाए चाय? मैं अपने आप पे ना बना लांदी? अच्छा, पहले तू ही तो ले आया करती मेरे खातर, इब मैं ले आया तो क्या हो गया? तो मेरा तो धर्म है अपने पति की सेवा करना। थम थोड़ी यो काम करते अच्छे लागो हो। अच्छा, पत्नी धर्म निभा सके है, तो फिर पति का क्या हो रहा है? आप मन्नै लगा पागल हो लिए। पागल तो मैं पहले था, इब तो मैं स्याणा हो गया। ज्यादा ही स्याणे हो गए कुछ। हाँ। और यो स्याणापण मेरे पै हजम कोनी हो रहा। ये तो डार्लिंग करना पड़ेगा हजम। जे ज्यादा हजम कर लिया ना, तो लोग नू कहेंगे, लुगाई का गुलाम बन गया। तो रानी साहिबा, मैं आपका गुलाम बनने तैयार हूँ। हाय, एक के दिल है मेरे पे, कितनी बार जीतेगा? और म्हारी जोड़ी ना किसे की नजर ना लागे। खुशी जब भी तेरी मैं कम देखता हूँ, तो फिर मैं कहाँ अपने गम देखता हूँ। खुशी जब भी तेरी मैं कम देखता हूँ, तो फिर मैं कहाँ अपने गम देखता हूँ। रजनी। हाँ माँ। पहले तो खड़ी हो, खड़ी हो सट दे ही। के बात होगी? तेरे ते किसने कही थी ये धोण की? धुआं तेरे ते ये। धोणी कोनी थी के? बावली बेटी, तेरे ते नाट री हूँ ना, काम करण की कोई जरूरत ना है। तेरी माँ जीवै है इब्बे, मैं करूंगी घर का काम। अर यो काम तेरा बाबू का सै। सुणदा कोनी के? हाँ। ये दूध के ड्राम कुण धोवेगा? या बहू धोण लाग री। माड़ी सी भी शर्म कोनी आंदी थमने? बेटा, तेरे ते कितनी बै कह रखी है, अक घर के काम का हाथ लगाण की जरूरत ना सै, हम दोनों सां ना। अक तन्ने ज्ञान आवै मेरे ते डांट खुआंती हाण अपनी माँ धोरै। तो बाबू, मैं पहले भी तो इस घर में काम करे करदी, अर इब कर दूंगी तो के हो जाएगा? अर इस पर मक्खियां भिनकण लाग रही थी, मन्ने अच्छा कोन लाग्या। बेटी, पहले मेरा नजरिया और था, अर इब कुछ और सै। समझ जा मेरी बात ने, मैं के कहना चाहूँ हूँ। मैं तो समझण लाग रही हूँ, लेकिन थम मन्ने सिर पे इतना बिठाण लग रहे, फिर बाद में देखियो पाछे पछताओगे थम। म्हारै कुण सा लंगारा हांडै बहुआं का? एक ए तो बहू सै म्हारै, सिर पे बैठ जाएगी ना तो भी हमने बोझ ना लागे। तू जा, आराम कर ले। जा बेटी, कर ले आराम, मैं कर लूंगी काम तो। मांज दे तो मेरे ते कह दी कहवै थी। देख के स्याणा सै, अच्छा बड़े ताते थांबे लावै, धो तेरे ड्राम ने, मैं मेरा काम करूंगी, वा फेर और किमे काम करण लाग जाएगी बहू ना तो उन्हें संभालू। तो सूती भूंडी लुगाई सै भाई। हाँ, भूंडी सूं मैं, नहा लूंगी, सुथरी हो जाएंगी। वो एक और धरया है, उसने भी धो लिए। हाँ, ठा ले और बर्तन भी ठा ले, सारे धो दूंगा। छो उठा मन लागे है ना। रजनी, रजनी, क्या हो गया बेटा? माँ, उल्टियां लाग रही है, कच्चा कच्चा सा बन रहा है। फिर चल डॉक्टर कै दवाई दिवा ल्याऊं। दवाई कोनी माँ। तो? तुम दादी बनण वाले हो। अच्छा है बेटी, ये तो बहुत खुशखबरी की बात सै। मालिक उम्र लगावै तेरै, मैं दादी बनण वाली हूँ। सुणै है के राज के बाबू? हाँ। के हाँ कर दे आओ हो, खुशखबरी है, आप दादा बनण वाले हो। अच्छा? हाँ। या तो राम जी ने बहुत बढ़िया सुणी म्हारी। मैं कहा मीठा लेके आऊं सूं। मीठा मुंह बाद में करवाइए, मन्ने ज्यां तै बुलाया है, एक बार डॉक्टर कै दिखा ल्याइए इस बहू ने। अर राज धोरै भी फोन कर दे, अक वो बाप बनण आला है। ना ना माँ, उनतै तो मैं ही बताऊंगी। ठीक सै बेटी, तू बता दिए। जाओ, ले जाओ एक बै इसनै, मैं पीसणा कर ल्यूं सूं। ध्यान तै ले जियो, ठीक है बेटी? जा। ए भगवान, सुथरी सुण ली तन्ने तो, मालिक। अरे थोड़ा दूध छोड़ दिए, काटड़ा खातर दूध दिया, कदे वो भूखे मरे हैं। काल भी। हाँ, के सौदा हो रहा है भाई आजकल, मेरे समझ तै बाहर हो रहा है। के हो गया बाबू? के टाइम हो गया? 6:30 हो रहे हैं। 6:30 हो रहे हैं? यो आजकल दिन जल्दी छिपण लग गया, अक तू बखत आण लग गया। दिन तो उसे टाइम छिपै बाबू, किसी बात करण लाग रहे हो? पहले तो तू रात नै 10 बजे आके बड़या करता घर नै, अर इब रोज 6, 6:30 बजे आ ले है। के सौदा हो रहा है? ऑफिस आळां नै काढ कुढ तो नहीं दिया है? किमे दिक्कत तो नहीं है? कोई दिक्कत कोनी बाबू, जाके पता कर ले चाहे, ऑफिस में जाऊँ हूँ। तो भाई फिर इतना तावळा किस तरह? आप ना समझो बाबू, इब काम थोड़ा जल्दी करना पड़ै है, खींच के जल्दी आण खातर। अरे बेटा, तेरा बाप सूं, सारी समझूं सूं, बाकी ठीक सै, राजी सूं मैं, टाइम पै आ जाया कर। के बात जनाब, दिन में दिखणा बंद हो गया के? अरे बाबू बावली बात करण आ रहा था। बाबू बावली बात कोनी करता, बावली बात करो हो थम, अर जो थमने नहीं करनी चाहिए। मन्ने के बावली बात कर दी? रोज रोज छुट्टी मारने तै ना घर कोनी चाले। घर चलाने वास्ते कमाणा पड़े है। जिसकी घर में इतनी सुंदर बीवी हो, उसका के काम करने का जी करेगा? इस सुंदर बीवी के चक्कर में ना तने परमानेंट घर बिठा देंगे वे, फिर मसलदा रहिए हाथ। अर हाथ मसलने तै ना सिर्फ मैल उतरे है, पीसा कोनी आवे। अरे कोई बात नहीं, बैठा देगा घर ने, मन्ने तो तेरे साथ टाइम स्पेंड करने और टाइम मिल जाएगा। बकवास कम करो, ठीक है? बाबू खड़े हैं बाहर ने, तमीज तै बात करया करो, एक तो बाहर खड़े रह्या करो जद। ठीक सै। मैं प्यार करूं कितना। राज, पहले तो कांग्रेचुलेशन, तू डीएम बना दिया इब कंपनी का। Thank you sir. अरे इसमें thank you की बात है, ये तो तेरी मेहनत है जो रंग लाई है। सर, मेहनत मेहनत नहीं, इसके पीछे आपकी सपोर्ट भी तो है। आपने बॉस की तरह नहीं, दोस्त की तरह ट्रीट करया था। रहण दे, ज्यादा पाणी ना मारे। क्यों, पहले 60,000 रुपये सैलरी लिया करता, इब डबल होगी, 1,20,000। सर, पार्टी के आप तै बड़ी है, चाहे आज ले ल्यो। ना, आज पार्टी कोनी ल्यूं। तने इब नैनीताल खातर निकलना है, और साथ में जाएगी लड़की, नई है, नाम पूजा है इसका। नैनीताल? किसके लिए? बिजनेस ट्रिप है तेरी। अच्छा सर, कितने दिन के लिए फिर वो? कम से कम एक हफ्ता तो लगेगा। तो सर, मैं अकेला चला जाता। क्या बात सर, आप मना क्यों कर रहे हो? आप अकेले अकेले जाके वादियों का मजा लेना चाहते हो क्या? हमें भी साथ ले चलो, हमारा दिल तो मत तोड़ो ना मना करके। उई माँ। ठीक है सर, चला जाऊँगा। कितने बजे की फ्लाइट है? फ्लाइट है तेरी शाम की, पहले पैकिंग कर ले अपनी और चला जियो, ठीक है? ठीक है सर। और पूजा, तन्ने भी साहब का ध्यान रखना है, कोई दिक्कत परेशानी नहीं होनी चाहिए नए डीएम साहब के। या बात तो सर आप मेरे पे छोड़ दो, मैं अपने आप ध्यान रख लूँगी इनका। ओए होए। ठीक है राज, मैं निकलूँ। ठीक है सर। आजा, तन्ने पैकिंग करनी है। मैं तो बेरा लेण आया था रजनी का, अर आंदे ए खुशखबरी सुन ली। अच्छी बात सै जी, आगे तो अपनी बाहण बेटी का तो बेरा लेणा भी चाहिए। अरे बेरा बाड़ी के, ये तो पीलिए की तैयारी करो, चाहे छोरा हो चाहे छोरी, ठाडा प्रोग्राम करूंगा गाम में। मैं भी यही कहूँ हूँ जी, अड्डा पै डीजे बाजदा होगा जिद आऊंगा मैं। थम के माड़े समझ रहे चौधरी ने, थारे तै ऊपरले हैं, देख ल्यो, चाहे देवता हो चाहे देवती, इसके डीजे ल्यावेगा अड्डा तै। अरे आजकल सब बराबर सैं। मेरे तो आगे पीछे रजनी है, और कौन है? वो तो स्याणा कसूते लेख सैं किस्मत के। देख ले या बहू आई, मन्ने इसके गेल के के करतूत करे सैं, घर में पां ए को लागण दिए ने, पाछे म्हारे मन मिल गए। अर इब 2 मिनट भी न्यूने न्यूने हो जा है ना, तो मेरा जी ए ना लागदा। देख ले चौधरी, समय का फेर, कितनी राजी रह सै अपनी बहू ने देख के। बात सुन लो चौधरण, इब घर का काम थमने करना पड़ेगा, मेरी छोरी क्याहें कै हाथ नहीं लावेगी। चिंता क्यों कर रहे हो जी, मैं तो बतेरी ठाडी हूँ, घर का काम ना आपे कर लूंगी। मेरी तो बेटी बेड पे बैठा रखी सै मन्ने, नीचे भी ना उतरण देंदी। अर मैं केसर लेके दूंगा, दूध में घोल के दियो। मेरे दोहता दोहती जमा गोरे चिट्टे होंगे। ठीक सै जी, चिंता ना करो, वो चीज तो हमने भी ले रखी है, पर आप नाना हो, आपका घणा ए जी पाटै है। एक बात तो सै हनुमान जी, टाइम कितना जल्दी बीत जा सै नहीं, आज नू महसूस होया है अक बूढ़े हो गए भाई। देख पूजा, तेरे कहे मुताबिक इसमें 10 लाख रुपए हैं और मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, या बात तेरे मेरे बीच में रहनी चाहिए। ठीक है, मैं चली जाऊंगी, मैं किसे आगे किमे ना कहूँ। देख पूजा, अगर तू इस कंपनी में काम करेगी तो मेरे सामने भी आओगी। अगर तू मेरे सामने आओगी तो जो पीछे घटना घटी है उसने याद करके मेरे दिल में तकलीफ होगी। ठीक है राज, अगर तू चाहे कि मैं चली जाऊँ तो मैं यह कंपनी छोड़ कर चली जाऊँगी और किते और रह लूँगी मैं। मन्ने भी अपनी इज्जत प्यारी है और जो अपने बीच होया वो एक राज ही रहे हमेशा ही। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। माँ, क्यों पाप चढ़ाण लाग रहे हो? ए बावली बेटी, पाप सही हो, बहू के पेट में बालक हो ना, तो सासू ने सेवा करनी चाहिए। बुढ़ापे में मेरी भी तो करेगी सेवा तू। तो वा तो मैं नू भी कर दूंगी, लेकिन यो काम करके तो तुम मन्ने नरक में भेजने की तैयारी करण लाग रहे हो। ना बेटी, नरक में कोई ना जावे। भगवान ने भी बेरा सै अक बेटियां बरगी सै बहू, कोई रखे तो। अच्छा माँ, मैं एक बात कहूँ थी थारे ते। हाँ, बोल। वो जीजी ने बुला लो, काफी टाइम हो गया उसने घर गए हुए, अर मन्ने भी उसकी याद सी आवे है। प्रीति ने? हाँ। बावली हो रही है तू, वा तो सासरे में ठीक सै, मैं ना बुलाऊँ इब उसने। माँ, थम एकले दुखी होए रहो, वा आ जाएगी तो किमे हाथ बटा देगी। बेटी, मैं तो इसते बढ़िया काम ए कर लूंगी। आड़े बैठी थी जब देख्या था ने, क्यूकर पाड़ते वाड़े कर रही थी, और वा फेर आगी ना, फेर अपना सासू बहुआं का मन पाड़ देगी। उसने उसके सासरे में ही रहण दे, उड़े ही सुथरी लागे है। उस टाइम तो माँ थारे भी गलतफहमी थी, अर उसके भी। इब देखो तम मेरी गेल सही कोन रह रहे, तो उसकी भी सारी की सारी गलतफहमी दूर होगी होगी। मन्ने तो इस आलूदा बालक ते डर लागे सै। तू बुरा मान चाहे भला मान, मैं ना बुलाऊँ इब उसने, और वो बटेऊ घाले भी कोन्या। ठीक सै माँ, बहुत हो गया, इब मैं थारे वास्ते जूस बना के ले आऊँ। मैं आपे बना ल्याऊंगी, बैठी रह आड़े, अर आड़े तै उठगी ना तो कान पाड़ ल्यूंगी। बता दिए तेरे ती। ठीक सै, बैठी रह, मैं ल्याऊँ बना कर। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। राज, मैं ऑफिस में तेरी बाट देखदा देखदा रह गया, लेकिन तू नहीं आंदा। के बात होगी, के बताओगा मन्ने? सर जी, मेरे ते इतनी बड़ी गलती हो रही है कि मैं किसे ने बता के भी ना बता सकूं। गलती? क्यां की? गलती लगा ल्यो, चाहे गुनाह लगा ल्यो, अर चाहे उसने पाप कह ल्यो, बस मेरे तो कुछ समझ में नहीं आ रहा कि मेरे साथ यो हो के रहा है। अरे, घणी बड़ी गलती होगी तो उसका सॉल्यूशन मैं निकालूंगा, तू मन्ने बता तो होया के है? उस दिन बिजनेस टूर पर नहीं गया था नैनीताल। ड्रिंक कर ली थी और पता ना ड्रिंक का नशा में मैं अच्छी तरह खाना खाया था और उसके बाद में वो असिस्टेंट पूजा ना थी, उसके साथ गलत हो गया। के कहण लग रहा है तू? होश में भी है? सर जी, देखो, बहुत हिम्मत करके या बात मन्ने आप तै बताई है, क्योंकि आप मेरे बॉस कम और दोस्त फालतू हो। प्लीज, इस चीज का कोई सॉल्यूशन निकाल दो ना। राज, सॉल्यूशन तो मैं निकाल देता, लेकिन ये बहुत देर हो ली। अरे एक बात है, मन्ने तेरे पे इतना ट्रस्ट था, तन्ने पूरा तोड़ दिया। अरे वा तेरी पत्नी है, वा तेरे बारे में के सोचेगी? हैं? उस्से के बारे में तो सोच सोच के मैं पागल हो रहा हूँ। उसने बात बताऊं तो किस मुंह तै बताऊं? मैं उसने धोखा नहीं देना चाहूँ। राज, मैं चल कोशिश करूंगा कुछ। रजनी? के है यो? रजनी, मेरी बात समझने की कोशिश कर। मैं तन्ने सब कुछ बताना। चुप! एकदम चुप! रजनी! रजनी, के बात होगी इसी जो तेरा बाप बुलावै तन्ने आड़े? थम बताओगे या मैं बताऊं? के बात है रे? के कहण लाग रही बहू? कुछ ना होया, के हो गया? इन्हां सच्चाई तू बतावेगा या मैं बताऊं कि नैनीताल में के हुआ था? के होया था रे? अरे के होया था नैनीताल में? कुछ ना होया बाबू, या तो पागल है, बहकी बहकी बात करण लाग रही है। बेटा। कुछ ना होया रजनी। बेटा, बता, के बात है? के बताऊं बाबू मैं, मन्ने तो बतांदे हाण भी शर्म आवे है। यो दूसरी छोरियां गेल्या काला मुंह करदा हांडे है। के कहण लाग रही है रे? हैं? के कहण लाग रही है? यो दिन दिखाण खातर पैदा करया था, यो दिन दिखाण खातर पैदा करया था। अरे कमी के है इसमें? बोलेगा? बाबू। तन्ने शर्म नहीं आई? थोड़ी बहुत भी नहीं सोची अक माँ बाप के ऊपर के गुजरेगा, तेरी बहू के ऊपर के गुजरेगी। बाबू, छोड़ दो इन्हां ने। गलती तो थारी थी अर मेरे बाबू की, जो यो रिश्ता तमने दोबारा जोड़ा। इस रिश्ते में तमने न्यू सोचा कि सब किमे अच्छा है, लाड, प्यार, इज्जत। पर सच्चाई तो या है कि इन्हां ने कदी मेरे ते प्यार करया ही कोनी। यो जबरदस्ती रिश्ता बंधा था अर जबरदस्ती में ही रह गया। ना ना रजनी, इसी कोई बात कोनी, तू गलत समझ रही है। उस दिन के बाद है ना, मन्ने हमेशा तेरे ते प्यार करया है। मानू हूँ, मेरे ते गलती होई है, नशा नशा में पता ना मेरे ते के हो गया, पर तेरे आगे हाथ जोड़ू हूँ। गलती क्या है इसने? यो गलती कोनी, पाप है। छोड़, तू मन्ने एक बात का जवाब दे, अगर यो ही काम करके मैं आंदी तो तू मन्ने बर्दाश्त कर लेंदा के? राख लेंदा के मन्ने इस घर में? कोनी राखे था। इस गलती की कोई माफी कोनी, सिर्फ एक सजा है, अर वा सजा या है कि मन्ने तेरे पै तै तलाक चाहिए। रजनी। ए बेटा, ए होगी गलती इस ते। गलती करण लाग रहे हो थम? चौधरी साहब, आप तो समझदार सो। गलती मेरी थी सारी, मन्ने जबरदस्ती इस गेली ब्याह करया। रजनी। अर इसने के दिया बदला में? हमेशा दुख मेरी छोरी थी। एक मिनट कोन छोड़ूं आड़े। फिर इसके पाप की सजा हमने क्यों देण लाग रहे सो? बेटा, इस कना की गलती हम मांगा हाँ। थारी गेले सारी जिंदगी काट लूंगी के मैं? रह लूंगी के थारी गेले सारी जिंदगी? इसने बाप का नाम दे दूंगी के थारी गेले रह के? कोनी दे पाऊं। मन्ने कह दिया कि मन्ने तलाक चाहिए तो चाहिए। ना, ना, रजनी। अगर जो तू मन्ने सीधे हाथ तलाक कोन दे रहा, तो आखिर में मन्ने कोर्ट में जाणा पड़ेगा। चल बाबू। रजनी, रजनी। हो गया राजी? पड़गी कालजे में ठंडक? कर दिया इस घर का नाश। और हमने जहर देता ते जहर दे देता इससे तो बढ़िया। गंदी औलाद। लाई भी ना गई रे, निभाई भी ना गई। ताने मारे से जहान मेरे सारा। तेरी मेरी न्यू टूट गई हीरिये, जणु टूट्या अम्बर ते तारा। रजनी। हाँ। लेटी, उठ ना। लक्ष्मी आई है, देख। बाबू, इब मन्ने अपने घर ले चाल। बेटी, शाम ने लेके चलूंगा, छुट्टी मिल जाएगी ना। मैं इस घर की बात ना कर रही, मैं यो शहर छोड़ने की कहण लाग रही हूँ। हम यो शहर छोड़ के दूसरे शहर में रह लेंगे, लेकिन अड़ ते मन्ने ले चाल। मन्ने उनका चेहरा दिखेगा तो मन्ने और ज्यादा तकलीफ होवेगी। और मैं नहीं चाहती कि उनका चेहरा देख कर मेरी छोरी मेरे ते सवाल करे। तू चिंता ना करे, जड़े मेरी बेटी खुश, उड़े मैं ही खुश। तू कहेगी उड़े चाल पड़ांगे, छोड़ देंगे यो गाम। हाँ बाबू, चालना तो पड़ेगा ही, नी वे रोज के रोज उरे चक्कर काटेंगे, अर मन्ने अच्छा कोन लागे, क्योंकि उन्हां ने बेरा है कि मेरा बालक होंदू है। किसी ना किसी तरीके ते वे बेरा पाड़ेंगे जरूर। तू चिंता ना करे, मैं तेरे गेली हूँ ना। अर देख कितनी कोमल है, इसका कोमल ही नाम रख लिया। माँ का, जो थारा जी करे वो कर लो। माँ का दिल। ये तेरी जिंदगी में खुशियां ही खुशियां रहेंगी। ले, अपनी बेटी ने अपने धोरे सुवा ले। बाबूजी, इसमें फिर रजनी की तो कोई गलती ए कोनी, सारी गलती तो राज की ए है। गलती चाहे किसे की भी हो, भुगतना तो मेरी छोरी नै पड़ रहा है ना। बाबूजी, मैं तो आपने एक ए बात कहना चाहूँ हूँ, आप मेरी रजनी की शादी करवा दो। मैं बहुत घणा प्यार करूँ उसने, बहुत खुश रखूँगा, कदे किसी चीज़ की कोई कमी कोनी छोड़ूँ। तन्ने के लागे बेटा, तेरे तै पहला रिश्ते कोनी आए? बहुत आए। फिर वो हाँ करण नै राजी तो कोनी, कुकर मनाऊं उसने? वो जितने पहले रिश्ते आए थे ना, वो सब अनजान थे। अर मैं रजनी का दोस्त हूँ, अगर एक दोस्त हमसफर बन जाए ना, तो जिंदगी आसानी तै कट जाए है। चलो बेटा, तू इतने जोर ला के कहे ना, तो मैं एक बार फिर बात करके देख लूंगा। हमें पूछो क्या होता है, बिना दिल के जिए जाना, बहुत आई गई। तेरी चुप्पी तेरा जवाब होगी। मगर इस बार बाबू, इन लफ्जों का भी तो कितनी बार प्रयोग कर लिया मन्ने, लेकिन थम समझते भी तो नहीं। तू भी तो समझण की कोशिश कर। हरीश तेरा दोस्त है, तेरा अच्छा ख्याल रखेगा। और कोमल नै बाप का नाम मिल जाएगा। क्या एकली माँ के नाम तै जिंदगी कोनी कटे? बाप का नाम देणा जरूरी है? जरूरी है। यो समाज जीण कोन दे, कितने ताने ठोकर सहेगी। क्यां तै समझ में कोनी आंदी तेरे? तेरी चिंता है मन्ने। अच्छा लड़का है वो, अर आगे तै पहल करण लाग रहा है। Our new भी थम दोनों साथ काम करो हो, एक दूसरे नै इतना तो समझ रहे होगे। बाबू, वा बेशक शादी थारे मर्जी तै होई थी, वो रिश्ता एक गलती तै टूट्या था, मेरी मर्जी तै नहीं। मैं तो उसकी गेल्यां जिंदगी जीणा चाहूँ थी, उसके घर में बहू बनके, लेकिन वो भगवान नै मंजूर कोनी था। इब मैं अपने आप नै और अपनी आत्मा नै किस तरह समझाऊं कि मैं किसी और गेल जाके अपना घर बसा लूं? कोनी हो बाबू मेरे तै, ना होवे। जब वो छोरा तेरी सारी सच्चाई जाणे है अर फेर भी तन्ने अपनाण नै तैयार है, इसा आदमी कड़े मिलेगा? एक काम कर, मन्ने जहर लेके दे दे। बाबू। मैं मर जाऊंगा खा पी के। बाबू, किसी बात करण लाग रहा है तू? तो मेरे पै तेरी हालत कोन देखी जांदी। ठीक है बाबू, तन्ने जिस तरह सही लागे तू कर ले, लेकिन मरण की बात ना कह। मेरी जिंदगी में तेरे अलावा कोई कोनी। तो मेरी जिंदगी में कौन है? तेरे क्यां तै समझ में कोनी आंदी? बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिलेगा।